पूरा दुनिया पवन सिंह के सच में का भाई खेसारी लाल यादव के भोजपुरी में कुछ नहीं है। देखो हम नहीं की कहती पवन सिंह अपन पोस्टर लॉन्च कइले बाड़न आ बोलत रहन कि गोरखपुर में जहाँ भीड़ लगा देनी आ पूरा रिकॉर्ड बना देनी का भैया तो लोग के मालूम नहीं किया सच्चाई देखे के बा। तो खेसारी लाल यादव के पोस्टरवा से लोग को कि कितना भीड़ बा आ केकरा में कितना मोबाइल जरा के लोग देखावता। ई हम ना बताई पब्लिक बताई। आ तो सोशल मीडिया ते घड़ी पूरा चालू बा तू तो जाके देख सकत रह केकरा सबसे ज्यादा स्टेज से में मोबाइल के लाइट जरल बा केकरा में नइखे जरल काहे से कि खेसारी लाल यादव चपका देवेलन स्टेज शो बॉस से कि अपना अपना लाइट जरी और फ्लैश जरे मोबाइल के कि हमको कितना पब्लिक चाहती है। देखे ला कितना उत्साह हो जाला पब्लिक में बहुत ही ज्यादा भैया एकदम सब लोग चाहेला कि हम अपन अपन मोबाइल दो के एकदम देखाई। लेकिन गोरखपुर में पवन सिंह ई बात के बोले वरन आ एकरा के मोबाइल के नइखे देखावल गइल तो टिप्पणी क के आ यूट्यूबर वाला देखो पोस्टर लगवले वालो कि पूरा दुनिया बा पवन सिंह के। लेकिन हम जवाब ना देम तू लोग जवाब दियो लोग कमेंट से का ई दुनिया पवन सिंह के ह कि खेसारी के। भैया तो तू लोग एगो कमेंट करके बताइए जा कि खेसारी लाल यादव के पावर का भोजपुरी में नइखे देखे के मिलत। खेसारी लाल यादव बिहार में ना मुंबई, कलकत्ता, बंगाल जौन भी शहर बा भैया दिल्ली ओ जगह खेसारी लाल यादव के पावर देखे के मिले बा। कैसे खेसारी लाल यादव कह देवेलन कि हम आपको देखने के चाहते हैं कि हमसे कितना पब्लिक प्यार करती है लाइट जराइए। जब खेसारी लाल यादव लाइट जरावेलन तो भाई उत्साह पब्लिक के इतना हो जाला कि सोशल मीडिया पर भैया देख के फैन एकदम साफ मगन हो जाला। लेकिन हई टिप टिप जौन पोस्टर लौकता बोलल जाता कि पूरा दुनिया पवन सिंह के बा तो भैया तू कमेंट करके जवाब दिया जा कि पवन सिंह के ह कि खेसारी लाल यादव के।